हाँ कृपया अब राते ती आबे लग भजनेरे कार्यक्रम आचो चालो बाहेर गामी ती आए हुए आपण महाराज उंदेर कार्यक्रम आचो हुयो आणि आबे बी हनु जो कार्यक्रम आचो पार पडणू हनु करता हेन अब लगे हाथ हम ताडे मायर भजन करी करता हम थोड़ा एक दी भजनेर सेवा करिया बादेर में आपण बाहेर गामी ते आए हुए जो महाराज छ उंदेर कार्यक्रम सुरुवात वेवाळ छ तरी तांडे माईर दाय साणे नानक्या मोठे बाई माटी सारी वेताणी तेरी मंडपे में आयर कृपया करो कार्यक्रम में शोभा बढ़ाओ। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। याजो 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 रे सेवालाल भजने मायाजो राम। याजो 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 रे सेवालाल भजने मायाजो। याजो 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 रे सेवालाल भजने मायाजो। याजो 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 रे सेवालाल भजने मायाजो। तारे नामे रोवजामा वाजा रूड़ी रूड़ी यादो देख तू ही आजा। तार नामे रोवजामा याजो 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 सेवालाल भजने मायाजो। याजो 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 रे सेवालाल भजने मायाजो। यादी माया तो नदिनी वरदान जलमेन लाई तोन सेवालाल तारो गुण गावा रे सेवालाल भजने मायाजो। यादो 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 रे सेवालाल भजने मायाजो। ए बंजारा कुड़े रोकी दो उदार ए आजा लायो तू तो थाली नंगरार तार भजना बोला रे सेवालाल भजने मायाजो। यादो यादो रे सेवालाल भजने मायाजो। आजो आजो रे सेवालाल भजने मा आजो कारण आपण गोर समाजेरो कुलदैवत गुरु जैन सेवालाल महाराज कथ उजल में ना आयो करथाणी ना आपण बंजारा समाजे राज लाज रकाणा को आज काही कोणी थाळी नंगारो रो वाजा कजो कोणी सेवालाल महाराज लायो करथाणी ना आज आपण वो थाळी नंगारा प्रेम ई बंजारा भाषार में वो भजन बोल रे भजन अज बोल रे करण ये भजने बदल सुधाकर रमेश जाधव एरसामती 51 रुपया प्रेम भेटावच तरी हमार भजन मंडली तर्फे धन्यवाद। हाँ तो एक આપણો छोटोसो कार्यक्रम छ एन मोटो करण मान लेणु कच बाई बन क्या कहती थी हमारो छोटो सो कार्य छ एन मोटो करण मान लीजो जो हमार काई छ टूटी फूटी न्याव छ प्रभु तार दरबारेर माई छ अनि हमार न्याव जो कोणी आंगेर परली किनारे लंगाय सारू
તારો આધાર ચાવસ કરતાની હમ તો હાક મારા હાક જ મારે રો ગના નાય કહો તો ના મના મારો હામે જા એ વાહ વાહ ન બોલો નાય કહો તો ના મારા મારો આવે યાર ન ગના નાય કહો તો ના મના મારો આવે યાર બોલો નાય કહો તો ના મના મારો આવે યાર સાઈક શાસ્ત્ર બેના યાટરા પુરાણે મજાના એ વાહ ભાઈ રો બેટો ચાર વેદે માન હું તો પેલે પાંદે ના એ બોલા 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 કરું ના માને તો ના માના મારો આવે યાર બોલો ના એ કહો તો ના માના મારો આવે યાર સાઈક શાસ્ત્ર બેના યાટરા પુરાણે મજાના એ વાહ ભાઈ રો બેટો ચાર વેદે માન હું તો પેલે પાંદે ના કરું આંદના તો ના માના મારો આવે યાર બોલો ના એ કહો તો ના માના મારો આવે યાર હા એ ભજને બદલ કિશન રાઠોડ कल्लेड़ी आंध्र प्रदेश और सामती और आपण विजया तायरो भेनोई और वरती 101 रुपया से प्रेम भेटाव छ तरी हमार भजन मंडली तरफे धन्यवाद। देखो ऋषि मुनि वजी बहना बेटे ध्यान लगाना ए वाह भाई रो बेटे जंगले में जाना के मार हरे तो ना ए बोला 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 बेड़ो लंगारे तो ना मना मारो આવે યાર गना नाए कहो तो ना मना मारो આવે યાર हम बोले बालक करे मारा रे तो ना એ વાહ ભાઈ રો रूढ़ी यादो दासना बुझी दे दो हमें ना એ બોલા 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 न गुण गावा रे तो ना मना मारो આવે યાર गना नाए कहो तो ना मना मारो આવે યાર हा असे प्रकारे ती वेडे वाकडे गाईन देवा तुझेच नाव घेईन ई चार दनेर जिंदगानी छ ए जन्मे ना आया आपण तो एना एकदम जाणो छ वाह. करथाणी ना આપણે એ સમાજમાં સાધુ સંત વેન ચલે ગए हाँ આપણે मार्गदर्शन करन चले गए हाँ. करन वसे परमात्मा आपण काय करून दे नामेन गावा नामेन ગાયરો सतगुरु वेद बतायो दयाळु रे गुरु मन पाळ લગાયો રે गुरुदेवा वेद बतायो दयाळु रे ગરો મન પર લગાયો हे गुरुदेवा वेद बतायो दयाळु रे ગરો મન પર લગાયો રે हे गुरुदेवा वेद बतायो दयाळु रे ગરો મન પર લગાયો
हा गरु मन गेला वतायो दयाळू रे गरु मन पार लगायो रे हा सत गरु वेद वतायो दयाळू रे गरु मन पार लगायो रे हे गुरु ईश्वर सिंह बापूजी के रो भाई हा बेड़ो मारो पार लगायो दयाळू रे गरु मन पार लगायो रे हा सत गरु वेद बतायो दयाळू रे गरु मन पार लगायो रे गुरु ईश्वर सिंह बापूजी के रो हे बेड़ो मारो पार लगायो दयाळू रे गरु मन पार लगायो रे हा सत गरु वेद बतायो दयाळू रे गरु मन पार लगायो रे हाव अशा प्रकारे ती सद्गुरु माऊली आपण भेद वतान चलो गो अरे वा करथाणी ये आचो मार्ग आपण याचो मार्गेन लागे हाव नी આપણે માઈ કામ કરો દ મદ મચ્છર એન બાજુ હટા તાણીન સત માર્ગે વાટ વથાયો वा वा કરથાણીન ઓ પવિત્ર પરમાત્મા પણ ઓર નામેન ગાવા નામેન गाहेरो કાઈ માંગુ રે હરી તારે કનેતી वा वा આ થોડા દનેરી દિન ગાની રે કાઈ मगर हरे तारे घरे दे थोड़ा धने रे जिंदगारे કાઈ માંગુ રે હરી તારે કનેતી તારે કનેતી ए वा वा આ થોડા દનેરી દિન ગાની રે કાઈ मगर हरे तारे घरे दे तारे घरे दे थोड़ा धने रे जिंदगारे काई मगर प्रभु तारे घरे दे આવા थोड़ा धने रे जिंदगारे ઘર તેની ડાર તેની भाई અયાંબર તેની કાયા રે કાઈ માંગુ રે हरे तारे घरे दे तारे घरे दे આહા थोड़ा धने रे जिंदगारे काई मांगो रे प्रभु तारे घरे दे આહા थोड़ा धने रे जिंदगारे એક લક્ષ્ય રાણી થવો રે સવા લક્ષ્ય પુત્ર રે કાઈ मांगो रे हरे तारे घरे दे तारे घरे दे આહા थोड़ा धने रे जिंदगारे वाह भाई। मांगो रे प्रभु तारे घरे दे वारे वारे थोड़ा धने रे जिंदगारे हाव असे प्रकारे ती भगवान के रोज काही मांगू हरी तारे कनेती थोडा दनेरी जिनगानी हाँ ई जिनगानी काय कोण चार दनेर छ घर छेनी दार छेनी ई काया सुदा अंबर छेनी प्रभु वारे. अंतागंती काही मांगू कलागो हाँ नहीं કોઈ जर वस्तू शेवटेन जर जाय वाळवी वारे वा. वस वस्तू जर मन दिनो हा. तो येर मैच काय कोण मग आभार मानू चुकर थाणीन बापूजी जे कोण भगवान गंती वरदान मांगो वरदान ज मांगो मेघनाथ पुत्र रवोरो वाह वाह ए कुंभकर्ण विभीषण भाई रे काये मांगो रे हरे तारे घरे दे तारे घरे दे आहा थोड़ा धने रे जिंदगारे काये मांगो रे प्रभु तारे घरे दे आहा थोड़ा धने रे जिंदगारे महादेवेरो वरवोना ए शंकर जीरी सेवा रे काये मांगो रे हरि तारे घरे दे तारे घरे दे वर पिला थोड़ा धने रे जिंदगारे
प्रभु तारे घरे दे હા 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 रे थोड़ा धन रे जिंदगारे ગુરુ ઈશ્વર સિંહ દાન રે માંગો वाह भाई હા જલ મેરો મરણ ચુકાયો રે હા काई मांगो रे हरि तारे घरे दे तारे घरे दे હા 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 रे थोड़ा धन रे जिंदगारे काई मांगो रे प्रभु तारे घरे दे વારે વાય रे थोड़ा धन रे जिंदगारे आओ असे प्रकारची ईश्वर सिंह बापू दान मागो क भगवान तो ही 4 दनेर जिंदगानी छ शेवटेर माई काही कोणी आयवाळो कैलास हा ये भजने बदल हमारो महाराज शंकर सोमला जादव ये हमारो महाराज ये भजने बदल 51 रुपया से प्रेम भेट दिनोच तरी हमार भजन मंडली तर्फे धन्यवाद देखो जान जाए परी वचन न जाए अरे वाह वशे प्रकारे ती हमार शंकर महाराज वेन चले गो हाँ जीवेर परवाह न करता हाँ नी ए सतनामीर माई सारी देह धीरा नाखो वाह वाह वसो माऊली आपले दुमार मेळवाळ छे नी छे. एक एक भजनेर माई जर चले जावा तो हाँ. हानु कोणी हानु बापूर भजन बोलो अरे वाह हानु केताणी हवे न शिकवण द हाँ पण और मार्गदर्शन हेठ भी हम काम की दे अरे वाह आणि हम काही और ये छोड़े कोणी हाँ. आणि आबे लगस हम बापूजीर भजन बोले शिवाय दुसरे भजने सुरुवात सुद्धा करानी अरे वाह. आज काय कोण हम उदेर आज्ञान माई उदेर आज्ञान पालन करायचा हाँ. करण ईश्वर सिंह बापू आसो दान मांगो भगवान 4 दनेर जिंदगानीचा आसो दान द हाँ. क मरथाणी बीमार जीवन जगो आंबर रेणू अरे वाह. आसो दान मांगली दो करथाणी आज मरथाणी बी वो आंबर छ छ. वसे साधु संत ये जगेर माई वेन चले गे छ हाँ नी. अन जीवनेर उद्धार करली दे वाह. आपण 4 दनेर जिंदगानीचा छ आणि एकदम जावाळचा हा. आणि काय तोय आपण हे जगेर माई आपले लारेर पुण्या रो ठेवा मेलन गे अरे कतो आपण अंगेर कार्य सुद्धा पार पडच पारज अंगडे वाळो हरी तोन घड नाको हा नानी मोठी मूर्ती बना नको बोला बोला ए घडे वाळो हरी तोन घड मोठे मुरादे बना घडे वाळो हरी तोन घड मोठे मुरादे बना कुण सुकारा गिर लायो तो बेना वाह भाई याची मूर्ती तो घडो बलवाना हे जगे माईला ताणी छोड नको मोठे मुरादे बना घडे वाळो हरी तोन घड मोठे मुरादे बना वाना वानारी घडोच मूर्ती वाह भाई हे नारी नारी वो न कलर भारी हाजेर जगो रंग तो घड नको मोठे मुरादे बना घडे वाळो हरी तोन घड मोठे मुरादे बना याची मूर्ती बनायो सुंदर वाह भाई बनाये वाळो कारागीर मजबूत एक ती कोणी कमी तोन पाड नको मोठे मुरादे बना घडे वाळो हरी तोन घड मोठे मुरादे बना आओ असो कारागीर ई 3.5 हाथेर मूर्ति बनायो वाह, वाह. वाना वानार रंग दे नाखो हाँ. अलग अलग नमूनार मूर्ति बना नाखो बना नाखो. आसो कई कारागीर छ. आपने न घड नाखो वाह, वाह. करथाणी ना जे जगेर माई हाँ. ये समाजेर माई लान छोड नाखो अरे वाह. तो आपण काय कोणी ये
मूर्ती जर एक समान जर वेगळी तो एकेरिकेन कोणी ओळखाणे आवाळ राव हा हा ई कुणसो म्हण क्या कुणसो काय जो कोणी ओळखाणे आयो पण वरी कन भी कलाच छ. आसो काय कोणी मूर्ती बनायो हा. जे जेन रंग वेगळो दिनो अरे वा. जेन कलर अलग दिनो जेर काय को नानक्या मोटो वसे प्रकारे थी ई मूर्ती बनायो मूर्ती जर बनायो करण ये जगेर माई आय तो फक्त जलमेन नाम लेवणું મન ક્યારો જન્મ છે હા. એ નામે શિવાય જીવને ઉધાર વેવાળો છે ની છે. કરતાણી સાધુ સંત કે કલી ગયો છે આસો હા हाँ तो ये भजने बदल हमार सुधाकर महाराज ये शांति हमार दोई नवीन वजावाळ छ आणि नवीन झील कर रे छ वो हमार काय कोणी काय कचू नानक्यासो टेळो मोठो कर मान लीजो जू नानक्यासो टेळो छ वाह. वो झील करीन काय कोणी हमार सुधाकर महाराज वरती 51 रुपया से प्रेम भेटावस तरी हमार भजन मंडळी तर्फे धन्यवाद वा वा तो असे प्रकारे ती 4 जणे जीवनाची छ. ये जीवनार मध्ये आपण काय ले छे नी काय ले जायचं? करथाणी आपण आयचा वसेच जाय वाळचा हा दना उन्हाळू विरह तळकोचा वा वा ए दना उन्हाळू विरह तळकोचा उन्हाळो विरा तडाको दरिया ए दादा उन्हाळो विरा तडाको ए बारा तोळारो मारो हाचालो था विरा वा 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 ए बारा तोळारो मारो हाचालो था ए दादा उन्हाळो विरा तवाडो दविरा ए दादा उन्हाळो विरा तवाडो येना पेरू का घालू रे सासारो था विरा बोला येना घालू का गोपू रे सासारो था उन्हाळो विरा तवाडो दविरा ए दादा उन्हाळो विरा तवाडो येना घाला ना याजो यांग मायरो था येना बोल बोला ये घाला ना याजो यांग मायरो था उन्हाळो विरा तवाडो दविरा वारे वारे आहा चालेल. येना घाला ना याजो बाई मायरो था ए वा वा यांग घाला ना याजो बाई मायरो था हो. देखो बाई हा बाई काय कोणी उंदेर गिदेर माहिती बोलगी वारे दन गुंदाळो विरा तडको छ छ छ 12 तोळारो मारो हसलो छ ई 12 तोळारो जीवडा छ छ छ छ ई ये तडखेर माई ए सासरेम छ सासरे माहिती साधू संतेर वाटकतो ऊ काय कोणी अंगेर मायरो छ करण केरो छ विरा वारे. येन घालताणी आजोबाई अंग मायरो छ छ छ छ येन मेलेर छे निकलावेन घालताणी ना आजो अंग मायरेर माई हा. तो तार जीवनेरो सुगती मळ झाय आणि आचो मार्ग तोड मळे हा. आणि ये जीवनेरो उधार वे जाय करथाणीन वा. साधू संत केद नाही साधू संतेर जर संगतम गे वारे वा कतो काय कोणी ओर संगतम गे तो मन क्यार मनोर प्रवृत्ती वच येर जीवडार काय कोणी परिवर्तन वच अनागेर मार्ग आचो लागाच करताणी हा बापू तारे मंदिरे मा वा वा रमतो गमतो यामू रे मा बोल बोला लुटांगण घालतो यामू रे बापू तारे माने रे माने रे रमतो रमतो याओ रे वा भाई वा भाई. लोटा गळा घालतो याओ साधू तारे मंदिरे मा रमतो रमतो याओ रे याओ रे
चाल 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 लोटा गळा घाला दोया हो आओ अशा प्रकारे ती ये भजने बदल हमारा हरिभक्त परायण श्रीचंद महाराज इंदे सामती 101 रुपया से प्रेम भेटावचं हा. तरी हमार भजन मंडळी तर्फे धन्यवाद अरे वा. तो संतेर दरबार में जर जायर हा. तो जीवडान काही करू लागच हा नी. हनुकर थाणी हमारो संत ईश्वर सिंह बापूजी वा. ये भजने माहिती आपण केन होता दिनो हा नी. येतन करू गोडो मन करू चांबुक हा सुरता कमन चढाऊ रे महाबापो तारे माने रे माने रे रमदो या हो रे माया हो रे वाह भाई लोटा गळा घाला दोया हो रे जान कटारी के तन बांधू सन मारू हरी बाण रे महाबापो तारे माने रे माने रे रमदो या हो रे माया हो रे वाह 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 लोटा गळा घाला दोया हो हे पाच पिंडेरी दे गरुरी हे कुंकन तिलक लगाऊ रे महाबापो तारे माने रे माने रे आहा रमदो या हो रे माया हो रे वाह वाह लोटा गळा घाला दोया हो हे बाग बगीचा रचना मारी हे कुंकन हार गुपाऊ रे महाबापो तारे माने रे माने रे रमदो या हो रे माया हो रे वाह वाह लोटा गळा घाला दोया हो एक तस तारी गंगा गोदावरी हे कुंकन मानवे राऊ रे महाबापो तारे माने माने रे आहा रमदो या हो रे माया हो रे वाह वाह लोटा गळा घाला दोया हो गुरु ईश्वर सिंह बापूजी के रो हे रूपे मा रूप मिलाऊ रे महाबापो तारे माने रे आहा रमदो या हो रे माया हो रे वाह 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 लोटा गळा घाला दोया हो आओ अशा प्रकारे ती संत काय कोणी ओ भगवाने नाम લીધે રૂપેમાં રૂપ મિલા નાખે કરથાણીનો આજ ભગવાને રૂપ વેન ચલે ગયે કરણ વશે પવિત્ર પરમાત્માર એક એક અભંગેન आपण ગાય તો आपण सुद्धा काय कोण जीवनेर उधार वेचाय आणि उंदराचे मार्गेर में आपण चले जाया तो आपण सुद्धा 4 दने जीवनेर माई शेती मलन झलन चालणू आणि शेती आचो बोलणू आचो वागणू हीच काय कोणी हमार भजन्या कोई भी हुए तो अनुज कच आणि आचो ऋणू आचो वागणू 4 दने जीवन गानी छ ये घर आईनी सोबत આપણે સોબત કઈ જાય વાળો છે ની જેતાણું આપણે शेती मीठो मीठो बोलाचा ओच रा माटी ठीक वतरा आ वाळ छ आबे लगस हमारा 4 भजने सेवा की दे अब आत भारगा में ती आपण आए हुए जो कोणी महाराज आमेले छ उंदेर कार्यक्रम ये आणि आपण सारी वेताणी नाचे प्रकार ती सांभाळणू ही यात्रा बोलताणी मार पुरता मार कार्यक्रम बंद करू छु गोपाल कृष्ण भगवान की जय सिंह भगवान की जय।